जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आवाज तो सुनात नहीं है। तोर बर तो माइक लगाए लगही। तो दिन में कब रहता? हाँ, तो दिन में कब रहता? वो कान दिखा, देख, तिलो दिखा दे। कवरेज लेत हूँ। जय जोहार, जय। तो संगवारी हो, अभी हमन आगे हन नदिया के तीर में, अउ अभी करबो हमन ह शूटिंग। दो चार ठन गाना, नवरात्रि गाना के हमन ह रिकॉर्डिंग करे हन केडी स्टूडियो में। संगवारी हो, तो हमन बैठ गए हन, सब आसन वासन लगा रहे हन, अउ चंदन हा अभी आर्गन ला रखे बर हाथ को देख नहीं कर काम ले हाथ। जड़ी बूटी ला है का? हाँ, सरफोंक मला सर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं सनत कुंभकार, देखत हमर ब्लॉग चैनल सनत एंड दीपिका ब्लॉग। स्वागत है आप सबके हमर ब्लॉग चैनल में। और शुरुआत करथन आज के ब्लॉग वीडियो के। आज तो दिन भर नहीं बना हूँ ब्लॉग, अभी दिन भर काम करत रहिसे, नहा नुहा के आए, आराम करत रहिसे। मैं कह रहा हूँ गुंडरदेही, अउ गुंडरदेही ले, हाँ, अउ नाश्ता वास्ता सब ला हूँ, अउ खिलेश लाला, चंदन, एमन सब अही अभी। त खिलेश भी कथे भूख लागत है, नाश्ता वास्ता लाबे कही, तब ओकरो मन बर ला हूँ। अबे रे, अब तोला कैसे लागत है? ये ठंडा लागत है, कहा रहिसे संगवारी हो। ठंडा लागत कहा रहिसे। तो शुरुआत करथन आज के ब्लॉग के, बने रहो ब्लॉग में। अब अभी हमन जाबो, काली रिकॉर्डिंग करेन ना, तेला आज शूटिंग करे जाबो। तो हैं? वाह, वो किचन के खाओ तुमन हा। ता ओला एमन बर ला हूँ। नहीं तो समोसा बड़ा मिक्स है, यहू खा सकथो। मिक्स वाला है। अब मैं कहा समोसा लोग भारी पसंद करथे कि समोसा वाला ला हूँ। अब ये देख ठंडा लागत रहिस कथे फूलमती हा। हाँ, सब बढ़िया। ता सुना, का हाल चाल? का हाल चाल? भारी बाल वाल बनात रे भैया, का बात है। संगवारी हो, एक से एक डिजाइन आ जाथे बाल कंघी वंघी करे के। हाँ, अउ हमला तो नहीं आए भैया। समझ के बोल, सोच समझ के बोल। वाह। हाँ, सब बढ़िया। संगवारी हो, सगा हे ते मन चाय पियत हे। ए दे, मोरो बर आगे। ए दे, ए दे। तो संगवारी हो, अभी हमन आगे हन नदिया के तीर में, अउ अभी करबो हमन ह शूटिंग। दो चार ठन गाना, नवरात्रि गाना के हमन ह रिकॉर्डिंग करे हन केडी स्टूडियो में, तेला अभी शूटिंग करबो। ये दे कैमरा लगात हे, लाला हे, पैड धरे हे, चंदन हे, नाल बजात हे, आर्गन मास्टर हे। अउ ये हरे हमर गांव के नदिया के पार। अरे जानथस नहीं, मोबाइल के चक्कर। हाँ, लड़की के चक्कर बाबू है। नहीं, वो काका से मिल के रही। चुप। बैठे रहे सनत घर, चाय पानी पियत। संगवारी हो, तो हमन बैठ गए हन, सब आसन वासन लगा रहे हन। अउ चंदन हा अभी आर्गन ला रखे बर हाथ को देख नहीं कर काम ले हाथ। जड़ी बूटी ला है का? हाँ, सरफोंक मला, सरफोंक तो कथे खाते। कौन जनी का कथे तेला? अउ उसने लगा है आर्गन रखे बर, अउ अपन हे मढ़ाए बर। अउ लाला ओ डहान हे करत हे, पैड ला रखत हे। अउ ओ डहान ले हमर बड़े यूट्यूबर दाऊ जी आत हे। तो संगवारी हो, नवरात्रि आगे, दुर्गा माढ़ने वाला है, तो मंदिर मन में भी जंवारा सब बोथे, तो जोत सब जलाथे नहीं। तो ये हरे अभी हमन लेगबो एला परस तरई, परस तरई में एला देना है मंदिर में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आवाज तो सुनात नहीं है। तोर बर तो माइक लगाए लगही। तो दिन में कब रहता? हाँ, तो दिन में कब रहता? वो कान दिखा, देख, तिलो दिखा दे। कवरेज लेत हूँ। जय जोहार, जय। हो, मैं आ गया रूम में। फोटो खींचो कथे, तो फोटो खींचे बर नहीं आऊँ। ये दे देख सकते हो, और मैं हाँ खींचूँ भाई फोटो ला, ऐसे कोई ये वाला बात नहीं है। तो कुछ बोल, दो शब्द। का बोलूँ? जय जोहार बोल दे, वो का बोलूँ? जब से आए तब से कहीं नहीं बोले संगवारी हो एकदम। जय जोहार संगवारी हो। अभी मैं यहाँ हाँ। खाए थे, मतलब हाँ। खाना बना रहे हो लेकिन है ना, हाँ। सब वीडियो बना भी के बार आए रहे हो। हाँ। बनावत हे। तो बनावत हो। अउ? अब का बोलूँ? तो यही लायक बात काबर ज्यादा नहीं गोठियात हस, वीडियो वीडियो नहीं बनात हस? काय बात में तो बनाथू का? कहाँ बनात हस? बनाथू का? मी भर तो बनात है के जान, कैसे संगवारी हो? बनात तो। हाँ। अब फोटो वोटो कहा रही तो फोटो खींच देथों का, तेकर बाद वीडियो बनात रहबो। आज नहीं बनी, काली बनाबो, हाँ। फिर बनाबो वीडियो ला, कैसे? फोटो। तो संगवारी हो, आज हो गए हे सुबह, संडे हरे, और संडे हरे तो कुछ स्पेशल है हमारे घर, लेकिन मैं नहीं बताऊँ का साग हरे तेला। कैसे बुतू? अब ये बुतू, बुतू है कुछ बोलहूँ कहात रही संगवारी हो, तो बुतू तरफ ले चलथन अब अगली कड़ी की ओर। हाँ तो बोल। हैं? वाह, वहाँ नहीं, यही कर बनाबो, चल पहले बोल, चल। जय जोहार वाला बोल। चल ना, बोल ना। वाह, यही कर बोल ना तहन। शर्माथस का हो? हैं? शर्माथस? अच्छा, ओकर जाबो तब। तो संगवारी हो, थोड़ा देर में मिलथन, ओकर जाबो तब बोलहूँ कथे, तो ओकर जाथन हमन हा। ए, मतलब परछी में, तो परछी में जाबो तब बोलहूँ कहाथे बुतू हा। तो ये लाइट ला जला दिया जाए, चले करा। तो संगवारी हो, अभी बोलही बुतू हा, चल बोल बुतू। जोर से बोलना, नहीं सुनात हो मैं मोबाइल में। हैं? बोल। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़ वाला ला। चल तो बोल। तो शर्मात हे संगवारी हो बुतू अभी। चल एक घाव बोल दे जी। बोल ना जी। तो उसन में काबर एकला हस? हम घर यही चल दे रहते हैं, हम गांव चल दे रहते हैं। तो ते बोलहूँ के तब हम हाँ एकला हन, चल बोल। चल जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। लेना। ओ जाइता। हाँ, वो चल दी। जय जोहार संगवारी हो। हाँ, का करत हो का? का करत हो? हमन तो बैठे हन। अउ बुतू ते का करत हस बता दे। मैं? हाँ। मैं बैठे हूँ। हाँ, बैठे हमर घर घूमे ला है संगवारी हो, बुतू है ना बुतू? हाँ, तो आज का साग खाबे बुतू ते हैं? मैं? हाँ। मैं मछली खाऊँ। ये मछली साग खाही। तुम्हर घर बनाए है मछली? तो कहाँ? काकर घर खाबे? दाई घर के आए रे। दाई घर मतलब हमर घर? हाँ। हाँ, तो हमर घर के मछली साग ल खाही, हाँ, अपन घर के ल बचही ना रे? तम। हैं? आओ। आओ, हमर घर के ला खाही संगवारी हो। हाँ, मुड़िच मुड़िच खाथे हा, अउ अपन घर के ल बचाथे ना। हाँ। अउ सांझ कन तहन कुकरी खाबे ना वो? तहन अउ का का सब्जी खाबे? मैं? हाँ। मैं कुछ नहीं खा। वाह, तभी तो खाऊं के हस। ए संगवारी हो, भारी टिमानी लगाथे हुआ, कभी खाऊं कथे, कभी नहीं खाऊं कथे, है नी? त बुतू पढ़े वढ़े ल जाथस त नहीं जा? नहीं। ए पढ़े नहीं जाए संगवारी हो, ये आंगनबाड़ी जाहूं कि कहा कथे, रोज हमन पूछथन त आड़ी बाड़ी कहिके, अउ नहीं जाए। ना रे? मेरा तो। ते आंगनबाड़ी काबर नहीं जाए? मेरा तो। ते आंगनबाड़ी काबर नहीं जाए, बता दे। मेरा। नहीं, नहीं, मत हेर। बटन वटन मत हेर भैया। ते आंगनबाड़ी काबर नहीं जाए? एमे लगाते में। मैडम पढ़ाथे, नहीं पढ़ाए आंगनबाड़ी में? नहीं पढ़ाए। तो कहाँ जाथे वो? हैं? नहीं पढ़ाए तो कहाँ जाथे? तो कॉपी नहीं धरूँ था। नहीं तो ते हाँ नहीं पढ़ाए कथा तो कहाँ जाथे वो? हाँ? ओ। हाँ? ओ तो स्कूल जाथे। कहाँ जाथे? ओ पढ़े बर जाथे। कहाँ जाथे त मैडम हा? मैडम हा? हाँ। खेत जाथे। खेत जाथे? एकर मैडम खेत जाथे कथे, आंगनबाड़ी वाले हैं। महू ल लगथे कहीं ना कहीं सही है। तेकर सेती हरे। ठकलू मुंडू हो गे। हाँ, ठकलू मुंडू हो गया। देख, बड़े बड़े जाग के बाल है इतना। बड़े बड़े हो गए नहीं? हाँ। हाँ, ठकलू मुंडू हो गए हो संगवारी हो। बाल। हाँ, अभी का हे संगवारी हो, नवरात्रि आ गए हे, कल से नवरात्रि हे, तो मंदिर में पहुँचाना है परस तरीके कलश ला, तो ओकर लिए तैयारी चलत हे। अउ जात हन हमन हा परस तरी कलश ला ऊंचे छोड़बो, ओकर बाद आबो हमन हा। तो अभी घर में हावो, थोड़ा देर में निकलहूँ मैं हा परस तरी जाए बर। अभी बनात हे एकर खाना, खाना पीना एकर बनथे हमर, तो एकर खाना बनात हे। अउ मैं हा निकलहूँ कहाँ, अर्जुंदा परस तरी, कलश संभलाए जात हूँ। तो संगवारी हो, आज की वीडियो ला बस अतनिच बना हूँ, काबर कि मैं जात हूँ कलश संभलाए ला परस तरी अर्जुंदा। तो